जय जोहार संगवारी हो, मैं हव योगिता मढ़रिया लहरी। आप मन के स्वागत करत हव छत्तीसगढ़िया संदेश चैनल म। जय जोहार। कोसा के साड़ी पहिराहूँ तोला वो, चांदी के सांटी पहिराहूँ तोला वो, सोने के कंगना पहिराहूँ तोला वो। दू झन मराठी मिलही, हाँ, हाँ। त अपन मराठी में गोठियाही। हाँ, दू झन साउथ इंडियन मिलथे, हाँ, त अपन अपन भाषा में गोठियाथे, हाँ। हाँ, पंजाबी मिले, चाहे कोई भी जाति के मिले, गोठियाथे अपनेच भाषा में। बंगाली मन दू झन मन संघरा मिलही, त अपन बंगाली में गोठियाही। मगर दू झन छत्तीसगढ़िया मिलथे, त ओमन हिंदी में गोठियाथे। लाज लागथे। लाज लागथे। गइसे, नो डाउट। जब बाहिर निकलिसे ना, हाँ। त सबो झन हिंदी में गोठियाथे। अब मैं ह छत्तीसगढ़ी में गोठियात हँव ना, हाँ। अउ ह मोला आंसर करत हे हिंदी में। हाँ, हाँ। त नहीं मैडम, ऐसा हुआ तो वैसा हुआ, त भाई ओतका महूँ ला आथे। ते अंग्रेजी में गोठिया न गा, अंग्रेजी में घलोक गोठियाबो हम ह। हाँ, हाँ। हैं, मगर रहिथस कहाँ ते छत्तीसगढ़ में।